स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो देखो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन माना बस्ती और यहाँ हवे मुस्कान साहू। जो आप मन तो जानतेच हव, ओला बताए के जरूरत नहीं हवे कि दीदी मुस्कान साहू हरे करके। तो चलो आप मन ला मुस्कान साहू दीदी से आप मन ला मिलाथों संगवारी हो। और देखो अभी एक कांग्रेस के अभी प्रचार करे बर आ हवे संगवारी हो भैया पंकज शर्मा के। सत्यनारायण शर्मा जो हवे ना संगवारी हो, ओकर बेटा हरे। तो आप मन ला मिलाथों संगवारी हो मुस्कान दीदी से, और अभी गाना वगैरह भी गाही, तो आप मन ला चलो दिखलाथों मैं हा। और आप मन सुनो संगवारी हो, आप मन बने रहो मोर ब्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला मिलाथों मुस्कान साहू दीदी से, तो बने रहो मोर ब्लॉग में संगवारी हो। देखो दीदी ला तो सबसे पहली जय जोहार, और मोर चैनल में आपके स्वागत हवे दीदी। राम राम, जय जोहार। आप अपन छोटे से परिचय बता दो दीदी। अब मैं परिचय का दंव जी, आप मन के प्यार अउ आप मन के मया दुलार से मोला छत्तीसगढ़ में सब मुस्कान साहू के नाम से जानथे। हाँ। और आप अभी का चीज यहाँ करे के लिए आ हवा माना बस्ती में? हमन अभी चुनाव के काम ले हन कांग्रेस पार्टी से, तो ओकरे प्रचार प्रसार चलत हे अभी। अच्छा, तो पंकज शर्मा भैया के द्वारा से आप आ हवा? हाँ। अच्छा, तो आप अभी कौन कौन सा और अभी आप मन मूवी करे हवा? अभी तो तीन चार ठन मूवी हावे पेंडिंग में अभी, लेकिन वर्तमान में ये माटी पुत्र आही 12 जनवरी को। हाँ। और बादशाह is back के आधा शूटिंग हो चुके हे, आधा बाकी हे। ऐसे बहुत सारा फिल्म हे जेमन अभी आधा शूट होके अभी आधा बचे हे, लेकिन 12 जनवरी को मोर फिल्म लगही माटी पुत्र, आप मन जरूर देखो। तो कौन सा टॉकीज या मॉल आप मन ह नजदीकी सिनेमा घर के रायपुर के आप मन नाम बता दो दीदी थोड़ा सा। नहीं, नहीं, ऐसे नजदीकी सिनेमा घर मतलब पूरा छत्तीसगढ़, पूरा छत्तीसगढ़ में जहाँ जहाँ टॉकीज है सब जगह लगही। अच्छा। और रिलीज कहाँ होही, प्रभात टॉकीज की, राज टॉकीज, श्याम टॉकीज? वो अभी फाइनल नहीं होए कि रायपुर में कौन से टॉकीज से रिलीज होही। अच्छा, हाँ। और कुछ बोलना चाहत हो दीदी संगवारी मन ला? बस अतना कहना चाहूँ कि दीदी के जो भी चैनल है आप मन बिल्कुल सब्सक्राइब कर लो, काबर कि बढ़िया बढ़िया चीज आप मन ला दिखात रहिथे। अभी तो फिलहाल मैं जात हूँ, मोर काम के समय होगे, फिर से आप मन से मिलबो। राम राम, जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद दीदी, आप मोर चैनल में आ हवो ओकर लिए। तो देखो संगवारी हो, अभी ये दे होवत हवे कार्यक्रम स्टार्ट और पंकज शर्मा करके यहाँ पास लिखा हवे संगवारी हो। अभी मुस्कान साहू दीदी है यहाँ पास प्रचार करे बर आ हवे। तो चलो आप मन ला कार्यक्रम दिखलाथों संगवारी हो। अरे पंकज भैया ला जिताबो। भैया पंजा छाप ला बटन दबाबो गा, पंकज भैया ला जिताबो। एक नगर म सुनता माढ़त हे, मतदाता भारी अब बदली जात हे। एक नगर म सुनता माढ़त हे, मतदाता भारी अब बदली जात हे। पंकज कमला, कमला। हाँ, बताबो गा। अउ पंजा मा मोहर लगाबो। पंजा छाप लगाबो गा। देखो संगवारी हो, यहाँ पास मुस्कान दीदी भी यहाँ पास डांस करत हवे, आप मन ला दिखावत हवं मैं हा। देखो संगवारी हो, अभी मुस्कान दीदी अभी मस्त गाना गावत हवे।